કિશનભાઈ પેંડિયા યુટ્યુબ ચેનલને લાઇક શેર સબસ્ક્રાઇબ એન્ડ કોમેન્ટ અવશ્ય કરશો। વરુણાય નમઃ વમ વરુણાય નમઃ શ્રીમદ ભગવત પુરુષસ્ય તદ્રાજ્ય શ્રી શ્વેતવારા કલ્પેયમ ભૂદીપે પ્રખંડે પર્વંત્રે સ્વંત બેજાનિશિના માસુતુમ્મા શિવતુમ્માદે ફલકારી માતે પુણ્યકારી જીવતો સત્યજીને બ્રાહ્મણ દ્વારા દીપસ્નાન દેવતા સાક્ષીએ सूर्यनाम देवता साक्षी यथा ज्ञानधामृत उच्चारेण हरि ओम पुष्पसे ममः पितृः हरि ओम शाक बलिदानेन हरि ओम विष्णुपद देवलोक प्राप्ति यथेय यथाशक्तिः भोजनं च हरि ओम षोडोपचार एकत्रे देवता सहित भोजनं च अहं कारिष्ये करजो हरि ओम सभा कुसुम जंकाशम काश्यपे महाद्युते तमोरे सर्व पापग्नि पुनोसे दिवाकरा ह्रीं सूर्यनाम देवता भ्यो प्रार्थना पूर्वक नमस्कारान समर्पयामि। બે હાથ જોડી આકાશમાં સૂર્યનારાયણ ભગવાનને પગે લાગ્યો। અજીતસ્ય નમસ્કારમે કુર્વન્તો દિને દિને ધર્માંતરમ સહસ્ત્રેષો દારિદ્રો નો બુધાય દેવ સૂર્યનારાયણ દેવતા ભ્યો પ્રાર્થના પૂર્વક નમસ્કારાન સમર્પયામિ। બીજો સાક્ષી આપણો દીવો हरि ओम भूदीपा कर्म साक्षी स्वरूपाय दीपस्तेता भ्यो नमः यावत् कर्म स्थिरो भवः दीपस्त्राण देता भ्यो नमः गंधा पुष्पाणि समर्पयामि। બે હાથ જોડી દેવાને નમસ્કાર કરો। શુભમ કરોતિ કલ્યાણમ આરોગ્ય ધન સંપદામ શત્રુબુદ્ધે વિનાશાય દીપ જ્યોતે નમસ્તે દીપસ્तेता भ्यो नमः प्रातर्वेदाय नमः पश्चिमेषां वेदाय नमः दक्षिणदुर्वेदाय नमः। हरि ओम कलशस्य मुखे विष्णुकंठे हे महारुद्रदेवता भ्यो नमः रत्नसूत्राणि समर्पयामि। हरि ओम कलशस्य मुखे विष्णुकंठे महारुद्रो समाता सागरा समदेवो सुंदरा ऋग्वेदो यजुर्वेदो षड्वे कारिका गंगे शिवने चैव गोदावरी नर्मदा कावेरी सरयो वंदन्या स्वर्वंती वेदिका। બે હાથ જોડી કળશની મેં હાથ જોડી રાખો। આ કળશની અંદર સાત નદીઓના નીર આવો। આ કળશની અંદર બ્રહ્મા વિષ્ણુ મહેશ આવો। આ કળશની અંદર ગાયત્રી સાવિત્રી ને શાંતિ ત્રણેય દેવી આવો। એ ભાવના રાખજો મનમાં। નમો નમસ્તે સ્ફટિક પ્રભાય શ્વેતારાય સુમંગલાય સોપાશસ્તાય દશાધિનાય जलादिनाथाय नमो नमस्ते। मम प्रतिपं वरुण देवता भ्यो प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि। ओम शांति भवता प्राप्तं पांच चढ़ाओ। हरि ओम कामधेनो सबद्भूतं देवर्षेभ्यो ददामि देवे क्षेत्रार्थं प्रतिक्रियतां पयस्नानं समर्पयामि। पयस्नानं समर्पयामि। हरि ओम बीजी संति परिराको दधिस्नान चंद्रमंडलम गालं सर्वदेव प्रिय देशनानार्थं प्रतिक्रियतां दधिस्नानं समर्पयामि। बीजी संति परिराको भगवान ने कहेવાનું बीजी स्नान करे भगवान जो आद्यम सुरान महारामाज्यम यज्ञ वितम ब्रह्मणार्थं प्रतिक्रियतां। हरि ओम गर्भस्नानं समर्पयामि। गर्भस्नानं समर्पयामि। स्वधि संति परिराको भगवान ने कहेવાનું मदથી स्नान करे भगवान राख्यो वनस्पति शुद्ध भूतो गंडोदय गंडोत्तमार दय सर्वदेवानां तोभ्यो देव प्रतिक्रियतां मधुस्नानं समर्पयामि। पांचमी चुंती भरी राखो भगवान ने कहेવાનું साकरથી स्नान करे भावना राख्यो। विशुद्धं संभूतं दिव्यं शर्करा हरिताभ्यामि महाभक्त्या प्रतिभव श्रीश्वर शर्करा स्नानं समर्पयामि। अशामध्ये બે ચુંટી પર સારું પાણી આપો। હરિ ઓમ મિનિત પંચામૃત સ્નાન તે શુદ્ધોદક જલં સમર્પયામિ। બીજી સબ્જી જળાવો આસ્મિન્યો જલં સમર્પયામિ। એક કંકુ વાળું અભિષેક સ્નાન સમર્પયામિ। વિષ્ણુ નારાયણ ઉપર ચડાવજો। આગળ હરિયો વીરવર્ણ વીરવર્ણી સુવર્ણ રજસ્રામ ચંદ્રાયણી લક્ષ્મી ધાતવે દોયાવામ કામ્યામ ધાતવેદો લક્ષ્મી મના પગામિનમ યશ્ય હિરણ્યવંદયમ રામશ્યમ પુરુષાનામ यस्वा पूर्वार्धमध्य हस्तेनाथ प्रभो धीरं श्रियं देवी प्रसन्नां का सुस्मित भिन्नप्रकारा कार्दातुलते दुर्ता तपयन्तीं पद्मश्रीता पद्मवर्णा काम्यों प्रवेश श्रियं मनसा कामाकृतिवासा सत्यं श्रीमहि पशूना रूप मनुष्या गन्धर्वं श्रीवाष्यमे कुले। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते। विष्णुदन्तदेवताभ्यो नमः। प्रार्थना रूपं सर्वेषु स्नानान्
समर्पयामि गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महतन्या समर्पन्ति वेदिकाम् हरि ओम सिद्धि सिद्धि देवताभ्यो नमः शुद्धोदक जलं समर्पयामि सर्वतीर्थोदक जलं समर्पयामि मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि हरि ओम हिरण्यवर्णा विवर्णेषु वर्णारतस्रां चन्द्रायमयी लक्ष्मी धातवे तो यावहं श्री विष्णुनाम देवतान वस्त्रचलव्यो सर्वे ऋषेदिका स्वामी लोकलज्जानिवाणे वयोक्तानि दुर्वासिस प्रतिक्रियताम् आता की पद्धति भगवान हरि ओम गणपति देवताभ्यो नमः सिद्धिविषेक वस्तु वस्त्रादि समर्पयामि सर्वे ऋषेदिका स्वामी लोकलज्जानिवाणे वयोक्तानि दुर्वासिस प्रतिक्रियताम् हरि ओम विष्णुनारायण परमं पवित्रं प्रजापतेयुस्तपुरास्तम् आयुष्यमगनं प्रतिमोक्ष शुभं यज्ञो पवित्रं बलमास्तु तेजो विष्णु भगवान ने जनो पेरन ने बળ તે માગવાનો જવું પડે આ પેત્ય ભગવાન બરોબર यज्ञो पवित्र हरिओ महाप्याज जोड़ी विष्णु भगवान ने ध्यान धरी राखो गणपति बाबू ने ध्यान धरी राखो બધા પાસે રક્ષા માંગવી છે રક્ષ રક્ષ ગણાધક્ષ રક્ષકો ત્રિલોક્ય ભયંકરતા દાતા ભાવના તો દેવાતુરા કૃપા સિંધો ષડમાતુરા ગદા પ્રવોડ તત્વ વૃંદેહી વંચિતાર્થ અનેન સફલા ફલ દુષ્ટુ સદા મમ આપણે બોલો મમ આત્મન શ્રોતે સ્મૃતે શાસ્ત્રોક્તમ ઐશ્વર્યમ ફલમ પ્રાપ્તિ અર્થે अद्य दीने मम पितृः देव लोक प्राप्ति अर्थे ब्राह्मण द्वारा दीपस्थ सूर्य नारायण देवता साक्षिये एकदंतेन पूजन श्री विष्णु तथा गणपति सिद्धि बुद्धि सहित शरणे कृष्ण अर्पण मस्तु हो एक पानी था कि बिना छोड़ दो अनिया पूजिया शंकाय सपरिवाराय गणपति देवता प्रियंतान नमः वरदाय सुराय नमोदराय सकलाय जगत्पिताय नारायणाय स्तुत्या अविभूषिताय गौरी गणपतिदेवताभ्यो नमः प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि अभ्यमे धाप्यामि पूजयामि विष्णुनाम देवताभ्यो अभ्यमे धाप्यामि पूजयामि हरि ओम ब्रह्मणे अभ्यमे धाप्यामि पूजयामि बापूजी ना नाम नो पिताय हरि ओम मम पितृः देवता यह पिंड मध्ये अभ्यमे धाप्यामि पूजयामि बता ऊपर ध्यान लो करो आंगन जो नहीं इंद्रो रथस्वा स्वस्तेन पूषा विश्ववेदाः स्वस्तेन ताक्षर्यो यरिष्टनेमे स्वस्तिनो बृहस्पति भाई पे दे बापूजी पे हरि ओम भगवता ऊपर से नमः वस्त्रो वस्त्रं समर्पयामि सर्वे कुशेदिका स्वामी लोकलज्जानिवाणी मयुक्तानि दुर्निवासिस प्रतिक्रियताम् द्वितीयपिण्डे हरि ओम तृतीयपिण्डे ब्रह्मदेवताभ्यो नमः वस्त्रो वस्त्रादि समर्पयामि सर्वे कुशेदिका स्वामी लोकलज्जादेवताभ्यो नमः मम पितृः देवता वस्त्रो वस्त्रादि समर्पयामि अबता प्रीके पूर्णमुखितो सेवन्ते गावकुलं सुम्पनं रागलज्जयवननागरतादि करवेदाम् विशाल पुष्पे बिल्ववृतालं तुलसीदलं मालादेवी सदवा पूजयामि जगदीश्वरम् ओम भूपस्वाहा सर्वदेवताभ्यो नमः कंडे पुष्पमालान् समर्पयामि बता रूपाणि हरि ओम आस्मन्यो समर्पयामि शुद्धोदक जलं अपवित्रं पवित्रो वा लवधागतो पित्वा वा सर्वकुण्डले कक्षबाह्याभ्यन्तरश्रुतेः
બધા દેવને પગે લાગો. તમેવ માતા સવિતા તમેવ બંધુ સખા તમેવ વિદ્યા દ્રવિણમ તમેવ સર્વં મમ દેવ દેવા તમેવ સર્વં મમ દેવ દેવા. હરિ ઓમ. રક્ષ રક્ષ દક્ષ રક્ષકા શરદેદાભ્યો નમઃ. પિતૃ દેવતા આશીર્વદનથેય મમ શ્રીરે આશીર્વદનમ કુર્યાત. પોતે સળાઈ દો પુસ્તક આશીર્વદન તે પ્રાર્થના પૂર્વક નમસ્કારાન સમર્પયામિ. એવું આંગળો भगवत पुत्र जयद्राज्याद्री श्वेतवारा कल्पेजम भूदीपे भरतखंडे परमंत्रे सुंदरे चारिशी नामा सुकुमाते सुकुमाते बलगारी माते भाद्रवा माते हे कृष्ण श्याम तीर्थो हो विद्यतीने ममः पितृः श्राद्ध खिश कर्मण्यथेया प्रथम देव ऋषि मनुष्य तर्पण अहम करिष्ये. आदाब से याद बने तो ये चीज़ हम लोग तो सब तो ये चीज़ हम ले हो हम विष्णुवे तृप्यंताम को पानी छोड़ के को बोली हरि ओम विष्णुवे तृप्यंताम कैसे माने. ओम विष्णुवे तृप्यंताम ओम विष्णुवे तृप्यंताम ओम रुद्रे तृप्यंताम ओम रुद्रे तृप्यंताम ओम रुद्रे तृप्यंताम ओम ब्रह्मणे तृप्यंताम ओम ब्रह्मणे तृप्यंताम ओम ब्रह्मणे तृप्यंताम ओम अक्षय तृप्यंताम ओम अक्षय तृप्यंताम ओम अक्षय तृप्यंताम ओम पर्वते तृप्यंताम ओम पर्वते तृप्यंताम ओम सरिते तृप्यंताम ओम सरिते तृप्यंताम ओम सरिते तृप्यंताम ओम मनुष्ये तृप्यंताम ओम मनुष्ये तृप्यंताम ओम अक्षय तृप्यंताम ओम अक्षय तृप्यंताम ओम अक्षय तृप्यंताम ओम देवाय तृप्यंताम ओम देवाय तृप्यंताम ओम देवाय तृप्यंताम. ऐसे वो पानी ले वैसे के पानी तो भरवानो थोड़ी दूषित. हरि ओम शनकादिये नमः. ओम शनकादिये नमः. ओम शनकादिये नमः. ओम शनकादिये नमः. ओम सनंदाय नमः. ओम सनंदाय नमः. ओम सनंदाय नमः. ओम सनत्कुमाराय नमः. ओम सनत्कुमाराय नमः. ओम सनत्कुमाराय नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम प्रोढं नमः. ओम प्रोढं नमः. ओम बोढं नमः. ओम बोढं नमः. ओम प्रोढं नमः. ओम प्रोढं नमः. हरि ओम वशिष्ठे नमः. वशिष्ठे नमः. वशिष्ठे नमः. ओम द्रव्ये नमः. द्रव्ये नमः. विपुलाय नमः. ओम अनुद्रव्ये नमः. अनुद्रव्ये नमः. ओम अनुद्रव्ये नमः. पानी बरोबर ओम त्रिभुवनाय नमः. ओम त्रिभुवनाय नमः. ओम त्रिभुवनाय नमः. ओम अक्षय नमः. ओम अक्षय नमः. अक्षय नमः. धर्मदक्षाय नमः. धर्मदक्षाय नमः. धर्मदक्षाय नमः. ओम उदिताय नमः. उदिताय नमः. उदिताय नमः. विष्णुराय नमः. विष्णुराय नमः. विष्णुराय नमः. उदकाय नमः. उदगाय नमः. उदगाय नमः. ओम शीतृकाय नमः. ओम शीतृकाय नमः. ओम शीतृकाय नमः. ओम शीतृगुप्ताय नमः. शीतृगुप्ताय नमः. शीतृगुप्ताय नमः. ओम शीतृगुप्ताय नमः. नाम लीजिए. हरि ओम इदं जलं तस्सुधाय नमः. इदं जलं तस्सुधाय नमः. इदं जलं तस्सुधाय नमः. एमना पप्पा मम कश्यपपुत्रोत्पन्नो मम पिता पितामह दादा नाम ले. इदं जलं तस्सुधाय नमः.
इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः हरि ओम कश्यप उत्पन्नः हरि ओम मम पिता प्रपिता मम पिता इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः बापा नमः कश्यपुत्रोत्पन्नः मम पिता माता मम बालुनामने इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः उत्पन्नः मम माता प्रमाता मम प्रतिपानाने इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः गंगा गंगा इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः वर्षे पिता बचन मंदिर देखिए पहला मोटा से नाम देखिए बरोबर हरि ओम कश्यपुत्रोत्पन्नः मम पिता भ्राता इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः पिसिथिनान हरि ओम कश्यपुत्रोत्पन्नः मम पितृ भ्राता इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः पिसिथिनान हरि ओम मम पितृ भ्राता इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः पिसिथिनान हरि ओम मम पितृः भ्राता हरि ओम इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः पाशे पास भाई एक पापा इशारा हरि ओम कश्यपुत्रोत्पन्नो मम पितृ भ्राता इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः दादा दबे दादा मारी से मम पिता भ्राता अधर्मिणिः नाम्ना इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः कुछ बीजा ताकि हरि ओम इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः कुछ हरि ओम कश्यपुत्रोत्पन्नो मम पितृः भगिनी एवं नामले इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः हरि ओम कश्यपुत्रोत्पन्नो मम भ्राता इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः हरि ओम कश्यपुत्रोत्पन्नो मम भ्राता नामले इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः मम भ्राता अर्धांगिनी युद्धबेन नामने इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः गोत्रोत्पन्नः मम मातु माता मम इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः प्रसन्नानंद हरि ओम नंदन हरि ओम अन्यगोत्रोत्पन्नः मम मातु पिता मम पूर्वै शर्वण इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः कश्यपुत्रोत्पन्नः मम भगिनी अल्यनुनाम इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः इदं जलं सुधाय नमः भाईનું નામ પડ્યું છે ભાઈનું નામ બાબો કેતા દોઢ ઈ બાળકનો છે પછી બીજું કોઈ કેટલા આપણે ભાઈ થાય ને હરિ ઓમ કશ્યપુત્રોત્પન્નો મમ ભ્રાતા ભાઈ નામ ઇદં જलं સુધાય નમઃ ઇદં જलं સુધાય નમઃ ઇદં જलं સુધાય નમઃ એમના ઘરને લઈ ગઈ એનું નામ લીધું બરાબર હરિ ઓમ અન્યગોત્રોત્પન્નો મમ ભ્રાતા અધર્મિણી ઇદં જलं સુધાય નમઃ ઇદં જलं સુધાય નમઃ ઇદં જलं સુધાય નમઃ ओ विष्णवे दुर्गन्धाम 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 ओम नमो भगवते दुर्गन्धाम
ओम विष्णुराविष्णुराद्रिमद भगवत पुरुषयद्राजाद्रि द्वैतवाला कलवेदं भूदीपे भरतखंडे मनवंतरे सुंदबे जालसिना माधुमादे उत्तमादे बलकारी मादे पुण्यकारी दीतो हरि ओम भाद्रवा मादे कृष्णकृष्णाम दीतो हरि ओम भानुवाचरे मम गृहे मम पतिर्देवता विष्णु पद देवलोक प्राप्ति अध्यय ब्रह्म भोजन प्रियांत सहितः हरि ओम हिरण दक्षिणा सहितः शूणदान सहित वस्त्रदान सहित अन्नदान सहितः यथाशक्ति यथा ज्ञात त्रिपुच्चार सहित ब्रह्मा अर्पणमस्तु महाराज अनंत कोटि नमस्कारान् समर्पयामि महाराज पाणी सर्वत्रे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मा गते दुःखपन्नुयातः ओम सुशान्ते शान्ते सुशान्ति भवतु તમને એક ને કાઢ બેન हरि ओम भद्रं कर्णवे शून्यं देवा भद्रं क्षेमा प्रियदत्राः बाय वीडियो ले અંદર પૈસા ગાડી કે મેલ કે નહીં ગાડી લઈ છો રાઈટ ટીમ અંદર વાઈટ કે નામ कपूरदारं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वदन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि मङ्गलं भगवान् विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि सर्वमंगलमंगल्ये शिवे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते पाणी चमची लेने फरती पाणी धरावे दो यानी पाणी ज बाबानी धर्मांतर उदानी जा तानी सर्वानी निशांतो प्रदक्षिणान पदे पदे બે હાથ જોડી ભગવાનને વિષ્ણુ પરમાત્માને બધાને પગે લાગવાનો हरि ओम शांताकारं गजगजननं भद्रनाभं सुरेशं विश्वाधारं गदिशनं मेघवर्णं शुभांगनं लक्ष्मीकान्तकमलनयनं योगबीजानगमयं वन्दे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं देव विष्णुनामदेता भवनु प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि ओम गणानन्दवा गणपतिं भवामहे प्रियानन्दवा प्रियपतिं भवामहे निधेनन्दवा निधिपतिं भवामहे वसो मम यामदाने गर्भदाने गर्भधम्मा ओम गं गणपतिदेवताभ्यो नमः जानहृदय अनंत कोटि नमस्कारान् समर्पयामि वसुदेव वसुतं देवं पंचचारो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोले विष्णु नारायण भगवान की जय। कुलदेवी माता की जय। अपने अपने मात पिता की जय। सनातन धर्म की जय। ओम नमः पार्वती पते हर हर महादेव। संतो सर्वे संतो निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मां दुःखमनयात भगवान तो તમારી મનની ઈચ્છાઓથી પૂર્ણ કરવાની એવા પર અનુસરણ
સમજો પાછા યુટ્યુબમાં રોજ સમજો ઓલા મારી લે ને આવી આવે છે ત્યાં ના બોલો બોલાઈ લે હાલો એક જ ખમણ લાગે Yeah.
કન્યા